अव्हांखे अहम ख़बर ॾियूं पवंदासीं पीपल्स पार्टी चेयरमैन पारां चूंडुनि लाइ ॾह नुकाती मंशूर जो ऐलान पिणु इन जलसे में कयो वियो अव्हांखे इहा ख़बर ॾियूं पवंदासीं हुकूमत में अचण बाद पहिरीं तरजीह पंजनि सालनि वारे मनसूबे में पघारूं ॿीड़ियूं करणु हूंदी बिलावल भुटो ज़रदारी पंहिंजे मंशूर जो ऐलान कयो बिलावल भुटो ज़रदारी जो चवणो त ग़रीब तरीन आबादी खे टे सौ यूनिट्स ताईं मुफ़्ति बिजली ॾिनी वेंदी बिलावल भुटो ज़रदारी ख़िताबु कंदे इहो चयो त मुलाज़िम आहिनि पघारु ॿीड़ी कंदासीं तालीम इदारनि खे बहाल करे ॿारनि खे बहितरु तालीम ॾिनी वेंदी बिलावल भुटो ज़रदारी जो चवणो हो त ॿारनि लाइ जेका तालीम आहे उनखे असां बहितरु कंदासीं ॾह ॾकाती मंशूर जो ऐलान कयो आहे पीपल्स पार्टी चेयरमैन उन जो चवणो त हुकूमत में अचण बैदि असांजी पहिरीं तरजीह इहा हूंदी त पंजनि सालनि दौरान असां पघारूं जेके आहिनि उहे ॿेड़ियूं कंदासीं ग़रीब तरीन आबादी खे असां टे सौ यूनिट्स ताईं मुफ़्ति बिजली ॾींदासीं बिलावल भुटो सरदारी जो इहो चवणो हो त तालीमी इदारनि खे असां बहाल कंदासीं ऐं ॿारनि खे बहितर तालीम ॾिनी वेंदी पीपल्स पाटी चेयरमैन चूंडनि लाइ ॾह ॾुकातई मंशूर जो ऐलान कंदे इहो चयो त असां जॾहिं हुकूमत में ईंदासीं त असां ॿिया वधीक जेके मेगा प्रोजेक्ट्स आहिनि उहे पिणु शुरू कंदासीं हुकूमत में अचण बैदि पहिरीं तरजीह पंजनि सालनि वारे मनसूबे में पघारूं करणु हूंदी पीपल्स पाटी चेयरमैन ख़िताबु कयो गरीब तरीन आबादी के टे सौ यूनिट्स तीन अस मुफ्त बिजली ींदी तलीम इदार बहाल कर बेहतर तलीम ी वी पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी जो इहो चवणो हो त ॾह नुकाती मंशूरु जेको आहे उहो असां जारी कयो है, पीपल्स पार्टी चेयरमैन पारां चूंडण लाइ ॾह नुकाती मंशूर जो ऐलान कयो वियो इन खां सदर आसिम अली ज़रदारी पिणु ख़िताबु कयो अॻूणे सदर जो इहो चवणो हो त असांखे पाकिस्तान ज़रूरु बणाइणो आहे पीपल्स पाटी चेयरमैन पंहिंजे ख़िताब में इहो चयो त असांजी जेका जे फ़ोकस आहे उहो ग़रीब माण्हुनि ते आहे बेसहारा माण्हुनि ते आहे ऐं तौर ते अॻूणे सदर आसिम अली ज़रदारी जेके प्रोजेक्ट्स जेके आहिनि शुरू कया हुआ जेके प्रोग्राम जेके आहिनि उहे शुरू कंदासीं बिलावल भुटो ज़रदारी जो इहो चवणो बिलावल चयो त अॻोड़े सदर आसिम अली ज़रदारी वसीला आ, ज, वसीला जे तहत जेके प्रोग्राम शुरू कया हुआ उन्हनि खे असां ॿीहर शुरू कंदासीं शहीद राणी मोतरमा बेनज़ीर भुटो जी सोरहीं वरसी जे मौक़े ते घड़ी ख़ुदाब में पीपल्स पार्टी जो जलसो बिलाउल भुटो ज़रदारी ख़ितु कयो आसिफ़ ज़रदारी ख़िताबु कयो इन जलसे में सनम भुटो सनाउला ज़हरी ऐं ॿिया अगवान पिंडाल में موجود हुआ जियालनि खे बिलाउल भुटो आसिफ़ अली ज़रदारी जी, जी ख़िताबु जो इंसारो इस्लामी दुनिया जी पहिरीं औरत वज़राज़म जो एज़ाज़ु माणींदड़ शहीद मोतरमा बेनज़ीर भुटो ज़िया उलहक़ह परवेज़ मुशरफ़ जी आमरतनि सां मुहादू अटकायो ऐं जमूरीअ बहाली वारी ॼाकोड़ दौरान सनस वारिद ऐं मिन शहादत पिणु माणी पीपल्स प्स पाटी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी जो इहो चवणो हो त असांजो फोकस ग़रीब माण्हू हूंदा